बिभ्रद्वासा कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान् वेणुरधरसुधया पूरयन् गोपवृन्दैः। बृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्तिः। वंशीविभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरा तरुणबिम्बफलाधरोष्ठा। पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। रामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः कपिः प्रचोदयात्। नमो भगवते वायुनन्दनाय। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संतप्रवरेभ्यो नमः। बालकृष्ण लाल की जय। सर्व संतों की जय। सत्य सनातन धर्म की जय। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बालकृष्ण लाल की। धर्म प्रेमी बंधुओं, आपने शायद ही सैकड़ों हजारों बार कथाएं सुनी होंगी, आपने सत्संग किए होंगे, कानों द्वारा सुने होंगे। आज ये ना ही सत्संग है, ना ही कथा है। एक प्राचीन स्थान को साक्षी रखते हुए यहाँ पर भक्तों द्वारा की गई भक्ति का जो पौराणिक विवरण है, उसी को याद रखते हुए केवल जीती हुई शरीरधारियों को सुनाने के लिए ही नहीं, जेह्ड़े सामने लब्भै दे जींदे लोक न, अज्जै दा सत्संग कोई उ'नें गै सुनाने लेई नेईं, बल्कि एह्दे कोला पैह्लें इत्थै इक दो चार नेईं, सैकड़े तपस्वियें अपना अपना तप कीता समें समें पर। और इस शिव सिद्ध पीठ कोला वरदान प्राप्त कीता। इस जगह दा पुराणें दे विच बड़ा वर्णन है। जेह्ड़ियां साढ़ियां धर्मै दियां कताबां न, उं'दे बिच इस घड़ी जगह लेई बड़ा खास महत्व ऐ। समें दे मताबक कदें-कदें कोई स्थान बनदा, कोई बिगड़ी जंदा। बनने दी खुशी नेईं ते बिगड़ने दी गमी नेईं। जे इट्टां बट्टे लाइयै कोई केह्ड़ा स्थान बनाई बी दित्ता जा, ओह्दी खुशी बी कोई। इत्थें इन्ना शैल, इन्ना चंगा बंदे दा अपना स्थान ऐ, जेह्ड़ा मंदर जां कोठा घर बनाने आं, ओह् इक्कै थां शैल लभदा। बंदा टुरदा फिरदा घर मकान ऐ, बड़ा शैल होंदा, इक दिन भज्जी टुट्टी जंदा। कुछ दिनें कोला दिक्खेआ ते तुस, इस स्थान दी बड़ी मानता होई। बाबा जी बलभद्र चेतन जी इत्थै आनियै बैठे। एह् कोई नमीं गल्ल नेईं सी। पता नेईं केईं बारी इत्थै केईं बलभद्र चेतन मरे। खरै आपूं बी किन्ने बारी इत्थै आए, एह् कोई नमीं गल्ल नेईं। उ'आं परानियां चेतै भुल्ली जंदियां, नमियां नमियां याद रौंह्दियां। इस घड़ी जगह दा नां निर्झर कोटरा पुराने च बड़ा विख्यात। एह् शिव स्थान ऐ। जि'यां वर्णन करदे कि बकासुर दी जेह्ड़ी नगरी ऐ, ओह्दे पिछले पासै इक निर्झर कोटरा नां दी जगह, जेह्दे बिच शिलोदक ऐ। तां बकासुर दी नगरी जेह्ड़ी ऐ, उसी बकासुरी आखदे। बकासुरी गी अजकल बकलोह आखदे। ओह्दे पिछले पासै एह् जेह्ड़ा स्थान ऐ, एह्दी कोई अपनी मानता ऐ। तुसें रावण दा नां सुने दा होना। रावण ने जिसलै शिव दी तपस्या कीती, तां उस तपस्या दे विच जिसलै शिव वरदान देने लेई आए, रावण इस जगह दा विशेष परिचय दिंदे होई आखदे, "कदाचित निर्झर कोटरे निवसन।" ओह् अपने आपै गी आखेआ दा कि में इस निर्झर कोटरे दे विच रौंह्दे होई शिव शिवेति प्रलपम्, में शिव, शिवा, शिव आखदे शिव जी गी ते शिवा आखदे पार्वती। में शिव जी ते पार्वती दा उच्चारण करदे करदे तुंदे दर्शन दी भिक्ख मंगदा। अज्ज बी इस कड़े स्थान पर जे कोई सजाखा होऐ, उसी ओह् परानियें रूहें दे दर्शन होई जंदे, जेह्ड़े अज्जै कोला पैह्लें सैकड़े हजारां साल समाई गेदे न, उ'नेंगी अज्ज बी एह्दे दर्शन होंदे। इस्सै कड़े कुंडै कोला लाना लाई लैचे। एह् ते अज्ज बाबा जी ने बाग लाया ना, तुस बी अज्ज आए, कोठा पेआ, पर एह्दे बिच पौड़ियां बनी दियां। एह् जेह्ड़ा डाला ऐ, पौड़ियां कुसै छिनी कन्नै कट्टी-कट्टियै बनाई दियां होनियां। मते तपस्वी लोक तप करियै हुन बीतियां बातां ते मूरख झगड़े, उंदी केह् चर्चा? पर जे अस तपस्या करने जोड़े नेईं, चलो कुतै नेहा जेहा थाह्र न्हाई गै जाओ। शिवे दा सच्चे मुच्चे दा दर्शन ते नेईं, उंदियें पिंडियें दा गै दर्शन करी जाओ। दान करने जोड़े अस नेईं, कोई पुन्न अस नेईं करी सकदे। ओह् केह्ड़ी गल्ल ऐ जेह्ड़ी करी सकने? इ'यै करी सकने आं जे कुतै संत लोक बैठे दे न ते संतें दा दर्शन करियै उंदा आशीर्वाद प्राप्त करी सकने। जेह्ड़े अभिमानी लोक अपने प्रमाद कन्नै, मस्ती कन्नै संतें गी दिखदे होई बी उ'नेंगी नौंदे नेईं होन, उ'नेंगी नमस्कार नेईं करदे होन, जां उं'दे आशीर्वाद दी अवहेलना करदे होन, जे ओह् लोक नरकै च नेईं जान ते कुतै सुर्गै दा दरवाजा बी नेईं खु'लदा। मेरा आखने दा एह् मतलब नेईं कि में आए दा ते तुस बी आवै करो। में एह् निं आखना चांह्दा। जे में तुसेंगी सद्दना गै चांह्दा होंदा, कुतै शिड़का दे कंढै सद्ददा जित्थै गड्डियां भरोची आई जंदियां। में तां इस जगह हाजरी लुआन आए दा कि तपस्या ते नेईं करी सकदा, चलो 2-4 दिन गै सेही, उस परानी जगह दा दर्शन मेला गै करी औचै। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। नैमिषे सूतमासीनमभिवाद्य महामतिम्। कथामृतरसास्वादकुशलाः शौनकोऽब्रवीत्। जियां तुस लोक कट्ठे होए दे ना, इयां गै इक बारी नैमिषारण्य तीरथ दे विच मते सारे सज्जन लोक कट्ठे होए दे, जेह्ड़े संत लोक होंदे, एकांत पसंद करदे। दो चीजां चांह्दे, जां एकांत चांह्दे ते जां सत्संग चांह्दे। जेह्ड़ी मंझले दर्जे दी ऐ, छड़ी गप्पें ते रौले आह्ली जगह, ओह् नेईं पसंद करदे। परमात्मा दे नां दे विच कोई नच्चै, कोई गा, कोई रौला पा, ओह् चंगा लग्गी जंदा। पर ऐवें गै झूठी खुशी लेई कोई नच्चै, कुसै गी दस्सें पंजाहें दा नोट लब्भी जा ते खुशी मनाना शुरू करै, ओह् मूर्ख ऐ। जेह्दे लेई खुशी करा दा, उसने उसी छित्तर पवा दे। दुनिया दियां खुशियां झूठियां न। अज्ज जागतै दे मुंडन करने पर खुशी मना दे न, कल ओह्दे 10-13 दिन करा दे रोआ करदा। कैह्दी खुशी ऐ? पर जेह्ड़ी पारमार्थिक और पारलौकिक खुशी, जेह्ड़ी अलौकिक ऐ, ईश्वर दे भजन आह्ली, ओह्दे बिच जेह्ड़ा प्राप्त होए दा आनंद ऐ, ओह् इक अलौकिक अपनी महत्ता ऐ। मैं रातीं इत्थै दिक्खेआ दा हा, रातीं मते सारे सज्जन इत्थै हे। कोई गोपी बनी दी ते कोई कृष्ण बने दी। रास लीला रचा दे। मिगी बड़ा साव ऐ, इक जनानी, ओह्दे घरै आह्ला बी कन्नै आए दा, ते ओह् नच्चने च मस्त होई दी, इ'यां गै कुसै दा ओह् कपड़ा जेहा पकड़ियै ते नच्चै करदी। पुच्छेआ, "केह् करा दे?" "इक गोपी दे कान्हा दा ब्याह् होआ।" जबकि शास्त्र मर्यादा के विरुद्ध, लेकिन फिर भी वास्तविक आनंद। ओह्दे घरै आह्ला कोल दिक्खेआ करदा, उसी कोई एतराज नहीं कि मेरी जनानी कन्नै दूआ बंदा नच्चे, ओह् बी खुशी मना। आनंद सच्चाई दे विच ऐ। जिंदे च अस आनंद तुप्पै दे आं, खुशी उंदे विच नहीं। जेह्ड़ा इत्थै इक बारी औंदा ना, उसी ढक्की उतरदे किश तकलीफ होंदी। उ'आं जेल्लै इत्थै औंदा, आखदा, "ऐवें गै ढलोची जन्ने आं।" ढलोची कोला इत्थै मता ना। ढलोची आनंद ऐ, जेह्ड़े इ'यां गै पार्क शार्क बनाए दे, उत्थै किश कृत्रिमता, आर्टिफिशियल। पर इत्थै जेह्ड़ा आनंद ऐ, ओह् संतें दी तपस्या दा आनंद ऐ। जिनें लोकें अपना जीवन लाइयै तपस्या कीती, ओह् लोक संत, उंदे च आनंद हा। मिगी बाबा जी आखन लगे, स्वामी जी आखदे, "मेरे आने से पहले यहाँ बाघ रहता था।" इत्थै शेर रौंह्दा जां चित्तरा रौंह्दा। वो भी चीता नहीं था, वो भी महात्मा ही था। जेह्ड़े महात्मा लोक होंदे, मरने दे बाद विभिन्न योनियें च जंदे। जेह्ड़े नैष्ठिक ब्रह्मचारी होंदे, संतोषी होंदे, पर क्रोधी। तुसें दिक्खेआ होना, बावें दे विच संतें लोकें च क्रोध बड़ा। ब्रह्मचर्य दे पूरे होंदे, पर होंदे क्रोधी। ओह् लोक जेह्ड़े न, ओह् शेर, बाघ, चित्तरे न। महात्मा लोक ब्रह्मचारी होंदे, केईं बारी शरीर कोला ब्रह्मचारी होंदे, लेकिन मनै कोला विशें दा चिंतन। ओह् महात्मा लोक सान्नै दी योनि च। एह् ते उंदी जेह्ड़ी काम वासना ऐ, उस केह्ड़े शरीर दे नातै पूरी नेईं होई दी होंदी, पर उंदी तपस्या होंदी। तपस्या दे फलस्वरूप अगले बारी पूजने योग जगह चली जंदे, लेकिन वहां काम वासनाएं पूरी। मैं ज्यादा डिटेल च नहीं गल्लां सना दा। मैं ते इ'यै आखेआ ना, जेह्ड़ा इत्थें बाघ रौंह्दा हा ना, ओह् बाघ बी कोई बाबा गै सी। चोले बदलते हैं। रोज औंदे ओ तुस शैह्र बजार, रोज टल्ले लाई औंदे ओ, कदें धोइयै गै लाई औंदे ओ। जे कदें मैले बी लाई आवो ते तां बी कल्लै आह्ले दा रूप बदली। कल किश होर रंग हा कपड़े दा, अज्ज परसा पेई गेआ, मैले होई गे, अज्ज होर होई जाना। इ'यां गै जेह्ड़े अस लोक इत्थें आवा दे आं इस दुनिया दे बिच, अपने चोले बदली बदली आई जा करने आं। उ'आं है उ'ऐ कदें। कोई नमां नहीं साढ़े। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बाल कृष्ण लाल। जेह्ड़े दुनियादारी च लोक रुज्झे दे न, इक दूए दे लागै लागै रौंह्दे। जेह्ड़े संत लोक न, ओह् दुनिया दा लागा छोड़ियै ते जंगलें जाड़ें च रौंह्दे और कल्ले रौंह्दे। कल्ले की रौंह्दे? योग कमाने लेई। उ'आं योगै दे विच भी दो बंदे होंदे। इक कमाने आह्ला ते इक जिसी कमा दा, दो होई गे, ते त्रीया उं'दे विच जामन। मेरी गल्ल समझा करदे न? जेह्ड़े लोक योगी बनदे, ओह् दो बंदे होंदे। योग जदूं होंदा, ओह् द'ऊं दा होंदा। योग कुसी आखदे? हिंदी च योग शब्द दा अर्थ ऐ जमा करना। जमा कल्ले गी ते कीता निं जंदा, जदूं होंदे ओह् इक कोला बद्ध रकमां होंदियां, उ'नेंगी जमा कीता। योग कमाया जंदा, इक योगी होऐ ते दूआ ओह्दा लक्ष्य परमात्मा होऐ। दो होई गे ना। ते त्रीया विच जामन गुरु होऐ। बस फिर ओह् अपने लक्ष्य गी प्राप्त करी लैंदे। जि'यां कोई स्यानी जनानी दुद्ध गर्म करियै उसी जमाइयै ओह्दा देहीं बनाइयै उसी रिड़कियै ओह्दे बिच्चा मक्खन कड्ढी लैंदी, इ'यां गै योगी जेह्ड़ा ऐ, ओह् सारी दुनिया च मनै दी मधानी पाइयै उसी छोली लैंदा ते ज्ञान रूपी मक्खन कड्ढी लैंदा। बस जेल्लै ओह् ज्ञान रूपी मक्खन गी ठंडी निम्मी निम्मी अग्गी पर काढ़दा ते परमात्मा रूपी घ्यो बनदा। फिर ओह्दा योग पूरा होई जंदा। योगी लोक भामें बक्खरे रौंह्दे, इ'यां नेईं जि'यां कुत्ता गुफा बनाई लैंदे, फेरने उप्पर रौंह्दे, पर कल्ले नेईं होंदे। उं'दे कन्नै फिर बी कोई दूआ साथी। दूआ साथी कौन? जेह्दे कोला बिछुड़े दे न, उ'ऐ उं'दे कन्नै। जीव ईश्वर कोला बिछड़े दा ऐ, आत्मा जेह्ड़ा ऐ, एह् परमात्मा कोला बिछड़े दा। उ'आं बक्खरा नेईं बिछुड़ने लगा। जि'यां सूरजै कोला ओह्दी रोशनी बक्खरी नेईं, चन्नै कोला ओह्दी चाननी बक्खरी नेईं, अग्गी कोला सेक बक्खरा नेईं होंदा, पानियै कोला ठंड बक्खरी नेईं होंदी, इ'यां गै रब कोला बंदा जुदा नेईं होंदा। समझी लैंदा आपूं गै मूर्ख में बक्खरा, बक्खरे आह्ली गल्ल गै कोई। ओह्दे कन्नै जुड़े दे, उ'आं ओह्दे लागै पुज्जना मुश्कल। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। भाई, जि'नेंगी चिर होआ दा होऐ जाने लेई, ओह् चली जान। कोई सज्जन घरै दा कम्म काज नेईं करदा। एह् जेह्ड़ी में गल्ल सना दा, अज्जै दी गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् सारी प्रकृति लेई सांझी। बंदा प्रकृति दा इक अंश। अज्जै आह्ली गल्लै च जिन्नी हारी गल्ल में इस टाह्ली दे बूह्टे गी सनानी, इन्नी हारी गै बड़े शैल सज्जनै बंदे गी सनानी। कोई सज्जन अपना कम्म नहीं करदा। में ते बेह्ला, मिगी कोई कम्म नहीं, कोई मेरे आह्ला लेखा होर बंदा नहीं करदा। इसलेई जे कुसै जाना होऐ तां कोई ना आपूं परेशान होऐ, ना घरै आह्ले परेशान। जिस रब दियां गल्लां तुसें सुननियां, उन्नै गै तुं'दे कन्नै रस्तै रस्तै जाना ऐ। में कदूं खोही लैना तुं'दे कोला इत्थै? उस्सै ने तुं'दे कन्नै रस्तै रस्तै टुरदे टुरदे जाना। एह् ऐ भई न्यारा होइयै कदें कदें लभदा। रौंह्दा ओह् साढ़े कन्नै, बौंह्दा खड़ोंदा बी साढ़े कन्नै, असेंगी नेईं लभदा जरा। जां अस उसी पन्छानी निं सकदे, जां अस इन्ने गिरी गेदे आं, इन्ने पथभ्रष्ट आं कि ओह् असेंगी अपना रूप गै निं दस्सना चांह्दा। में तुं'दे कन्नै गल्ल करै करदा। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बाल कृष्ण लाल की जय। नैमिषारण्य क्षेत्र में हजारों संत महात्मा इकट्ठे हुए। उनमें से श्रेष्ठ शौनक जी महाराज स्वामी सूत जी महाराज से कहते हैं, प्रभु, आप भगवान की अनंत लीलाओं को जानते। तुसें केई परमात्मा दियां लीलां दिक्खी दियां, उंदी कोई लीला सनाओ, जिनेंगी ये जीभ वर्णन नहीं करी सकदी। जीभा दे कन्नै दुनिया दियें गल्लें दा वर्णन कीता जाई सकदा, पर उस सच्चे परमात्मा दी चर्चा जेह्ड़ी ऐ, इसकड़ी जीभा कन्नै नहीं होंदी। एह् चम्मे दी जीभ हड्डें दे विच घिरी दी, जीभ चम्मे दी ऐ ते दंद हड्ड न। नेही नीच जगह, इ'यां गै जूठा मीठा खाने आह्ली। इन्नी नीच पवित्र परमात्मा दा वर्णन बी कि'यां करै? ओह् आखदे, महाराज, जिन्ना सारा तुस कृपा करियै सुनाओ, अस इन्ना गै श्रवण करी लैचे। सूत जी आखदे, मैं अपने कोला केह् सुनां, तुस मिगी अपने कोला प्रश्न करो। हून समुंदरै दे विच केह् केह् किश ऐ? कोई समुंदरै गी आखै किश दे, ते समुंदरै गी केह् पता केह् मंगै दा। खरै छाली मारै ते रोड़ियै गै मारी ओड़ै। पर एह् ते मंगने आह्ले दी गल्ल ऐ ना, मिगी तेरे कोला सिप्पी चाहिदी ऐ, मिगी मोती चाहिदा, मिगी शंख चाहिदा। ओह् आखदे, तूं अपने कोला दस्स, मैं तुगी केह् सुनां? ओह् आखदे, महाराज, असेंगी परमात्मा शिव दा वर्णन सुनाओ। जेह्ड़े शिव भगवान न, एह् दूर प्हाड़ें पर की रौंह्दे? आखन लगे, जेह्ड़ा शिव ऐ, एह् सारी सृष्टि गी बनाने आह्ला, सृष्टि गी पालने आह्ला, सृष्टि गी संहार करने आह्ला। आपूं दूर बेही रौंह्दा जाइयै प्हाड़ें च, ते सृष्टि ओह्दी सारी चलदी रौंह्दी। ओह् नेह् स्थानें च बौंह्दा जेह्ड़े बंदे दी पहुंच कोला परै होंदे। जि'यां शिव जी दियां जेह्ड़ी जेह्ड़ियां तुसें जगह दिक्खियां होनियां, गड्डी दे लागै कोई गै होनी। पर उ'नेंगी लाभ केह् ऐ दूर दूर बौह्ने दा? एह् जेह्ड़ी सृष्टि ऐ, एह् तप दे बल कन्नै चलदी ऐ। भगवान शिव जो अनंत कोटि सूर्यों के तेज से भी तेजवान हैं, ऐसे शिव निरंतर समाधि में रहते। हमेशा समाधि च रौंह्दे। और राम राम आखदे आखदे सृष्टि दा पालन कर। शिव दा अर्थ केह् होंदा? शिव कल्याणम। ओह् हर वेले कल्याण करदा, ओह्दा वेश अमंगल ऐ। सप्प पाए दे न, खल्लड़ू लाए दा ऐ, नंग मनुंगा ऐ। ओह्दा वेश इन्ना शैल नेईं, पर कुसै दे रूपै गी दिक्खियै गै केह् करना। उप्परा दा जिन्ना सुक्के दा ते जिन्ना खुश्क नारियल होंदा, जेह्ड़ा खोपा होंदा, इन्ना कोई फल नेईं होंदा। ते जिन्ना चिट्टा अंदरै दा खोपा होंदा, इन्ना चिट्टा दुनिया च कोई फल नेईं होंदा। उप्परै दा छड़ी जत्त जेही बाल लब्भै करदे, मेद निं पौंदी इस लकड़ी दे बिच टोह् पुड़ोग। पर दिक्खेओ, केह्ड़ा कुतै ट्यूबवैल जेह्ड़ा पानी भरी औंदा, ओह्दे बिच नालियां लाइयै। उप्परै दा कोई खुश्क ऐ, अंदरै दा बी सुक्के दा होऐ, ऐसा नेईं। भगवान शिव की तरह संत लोग ऊपर से शुष्क होते, उनका वेश अमंगल होता, लेकिन संसार के लिए कल्याणकारी होते। दुनिया दा कल्याण जेह्ड़ा ऐ, अपनी जानै दी बाजी लाइयै बी करदे। ओह् आखदे, जेह्ड़े शिव न, एह् प्रकृति दी गोद विच रौंह्दे ते प्रकृति इंदी गोद विच रौंह्दी। मेरी गल्ल शायद तुसें गी नेईं समझ आवै। शिव गोदी च बैठे दे न। गोद कोह्दी ऐ? प्रकृति। एह् जो किश लब्भै दा ना, एह् सारी प्रकृति ऐ। ओह् कोई आसन बछाइयै बी निं बौंह्दे शिव, इ'यां गै गोदी च बैठे। ते जेह्ड़ी आपूं प्रकृति ऐ, ओह् मूर्ति बनियै, पार्वती बनियै ते शिवजी दी गोदी च बैठी दी। शिवजी दा फोटो दिक्खेआ होना कदें तुसें? ओह् शिवजी दी ओह्दे सज्जे पट्टै पर बैठी रौंह्दी। जि'यां घड़ा पानियै च डोबचै, तुस कोई घड़ा लेई आवो, लोटा, इत्थें डलै च डोबो, ते पैह्लें लोटा पानियै च होना घड़ा, ते जेल्लै लोटा भरोची गेआ ते फिर पानी लोटे च होना। हून दोए चीजां इक दूए दे बिच न। शिव प्रकृति दे बिच, पार्वती दे बिच, ते पार्वती शिव दे बिच। इ'नेंगी बक्खरे कोई नहीं करी सकदा। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बाल कृष्ण लाल की जय। शिव लिंग स्वरूप न। जिसलै मंदरें च जन्ने आं, जित्थें शिवजी पर पानी ढालने आं, इ'यां बट्टा जेहा होंदा, ओह् जेह्ड़ा शिव ऐ, ओह् लिंग स्वरूप ऐ, और जेह्ड़ी प्रकृति पार्वती ऐ, ओह् भग स्वरूप ऐ। इ'नें दौनें दे मिलन कन्नै सारे संसार दी उत्पत्ति, पर दोए नैष्ठिक ब्रह्मचारी। पार्वती ब्रह्मचारिणी ते शिव ब्रह्मचारी, रौंह्दे दोए कट्ठे कट्ठे। सूत जी महाराज वर्णन करते, हे शौनकादि ऋषियो, भगवान शिव अपनी ही माया से त्रिगुणमयी सृष्टि उत्पन्न करते हैं। ये सृष्टि जेह्ड़ी त्र'ऊं गुणें कन्नै बनी दी ऐ, एह्दे च सत्व, रज, तम, एह् त्रै गुण न। अपनी माया कन्नै उत्पन्न करदे, अपनी माया दे कन्नै अनेकां अवतार बनाई लैंदे, पर आपूं निराकार न। अपना कोई रूप नेईं, कोई रंग नेईं। जिस बेल्लै उंदी सारी कुदरत, सारी सृष्टि रूप धारी लैंदी, जड़ ते चेतन दे रूप दे विच, इस सृष्टि दे बड्डे बड्डे दो भेद न, इक जड़ ऐ ते दूई चेतन। एह् जिन्ने रुक्ख लब्भै दे न, एह् सब जड़ न। एह्दे विच कीड़े, पतंगे, बंदे, एह् सब चेतन। जेह्ड़े इक जगह दा दूई जगह जाई सकदे, ओह् चेतन खुआंदे। जेह्ड़े बेचारे इक्कै जगह खड़ोइयै अपना नजारा लोकें गी दसदे ते लोकें दा आपूं दिखदे, ओह् सब जड़। जिसलै जड़ चेतन सृष्टि बनाई लैंदे, फिर आपूं बी रूपवान बनी जंदे। इक बारी मैं तुसेंगी इक निक्की सारी गल्ल सुनाना शिव जी महाराज दी। बोल श्री राम जय राम जय जय राम। किश शर्मा ते नहीं करदे तुस? बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। भगवान शंकर अपनी सारी प्रकृति को, सारी सृष्टि को आंखों देखना चाहते हैं। जनेही उ'नें माया दी सृष्टि बनाई दी, नेहा गै अपना रूप बटाई लैंदे। ते प्रकृति गी आखेआ, जेह्ड़ी सारी नेचर ऐ, कि तूं बी इक रूप धारी आई जा। इ'यां जि'यां कुसै चीजै दा सत्त कड्ढी लैंदे, चीज मती सारी होंदी, ओह्दे बिच्चा दा थोह्ड़ा हारा सत्त निकलदा। गन्ने दी क्या भरोटी होंदी ते गुड़ दो चार मुट्ठू गै निकलदा। ओह् जेह्ड़ा सत्त कड्ढन लगे ना, उ'नें अपनी प्रकृति गी आखेआ कि तूं केह् कर, इक जनानी दा रूप बनाइयै आई जा ते में बंदा बनी जन्ना। दक्ष प्रजापति दे घर देवी प्रकृति जेह्ड़ी ऐ, ओह् सती दे रूप बिच जम्मी पेई। कुछ दिन ओह्दे पली, फिर शिव कन्नै ब्याह होई गेआ। पर हाथी केड्डा बड़ा, इसी मकोड़ी सनाई सकदी कदें चुंटी? हाथिये च ओह्दा वर्णन करने लेई जेह्दियां अक्खां पुज्जी सकदियां होन ओह्दे कोल, उ'ऐ ते सना। दक्ष प्रजापति ने अपनी कुड़ी सती शिव जी गी बड़ा शैल दिक्खियै ब्याही दित्ती, पर पता नेईं एह् कु'न ऐ। एह् पता हा इक संत ऐ, एह्दे माऊ बब्बै दे नांऽ दा पता नेईं ऐ। उ'नें उसी सती ब्याही दित्ती। अपने आपै गी समझदे रेह् कि में शिव जी दा प्यो आं। जेह्ड़ा सौह्रा होंदा, ओह् धर्म दा पिता खुआंदा। तां दक्ष प्रजापति समझदा हा कि में बी शिव जी दा पिता। इक दिन बड़ी मालक दी मर्जी होई, कैलाश पर्वत उप्पर सारे देवता लोक, अच्छे अच्छे संत लोक कट्ठे होए दे हे। हून शिव जी भगवान ते अपने आसन पर बैठे दे हे। जेड़ा जा, ओह् शिव जी गी मत्था टेके ते बेही जा। जिसलै दक्ष प्रजापति गेआ, दक्ष ने सोचेआ, "में मत्था थोड़े टेकना, एह् ते मेरा पुत्तर ऐ।" अक्खां नेईं पछानी सकियां, चम्मे दियां अक्खां न, चमड़े दियें अक्खें चमड़े दी गै पछान करनी। उ'नें शिव जी भगवान गी नमस्कार नेईं कीता। सोचेआ, शिव जी मत मिगी मत्था टेकै, ते शिव जी ने मत्था टेकेआ नेईं। गल्ल ते उल्ट होई। जिन्ने चाऽ कन्नै मिलन लगे हे, ओह् सारे दा सारा चाऽ जेह्ड़ा हा, ओह् भुल्ली गेआ। दक्ष ने गालां दित्तियां, आखन लगा, "शिव जी, तुगी कु'न कुड़ी दिंदा? में ते तुगी कुड़ी देइयै ओह्दी मुंडी बड्ढी ओड़ी। तूं मसान घाटै च रौह्ना ऐ, खप्परै च खन्ना ऐ, तूं बड़ा नीच। तूं गलै च सप्प पाए दे, में अपनी कुड़ी घर लेई जानी। लेनी ऐ ते लेई जा भाई।" ओह्दे कन्नै बैह्स मुहासा करना जेह्ड़ा तुं'दे मुकाबले दा होऐ। जेह्ड़ा मुकाबले दा नेईं ऐ, उसी छोड़ी ओड़ना। जे ते निक्का ऐ ना, ओह्दे कन्नै बी बैह्स निं करनी, ते जे तुं'दे कोला बड्डा ऐ ते बैह्स ओह्दे कन्नै बी निं करनी। हां, जे बराबरी दा ऐ ते तां दो हत्थ करी लैओ, पर ओह् बी कोई चंगी गल्ल नेईं। जिस बेल्लै शिवजी भगवान जेह्ड़े सुनी जा दे, दक्ष गालियां तुआलियां देइयै गेआ उठी। दक्ष गी एह् अभिमान हा कि जेह्ड़ी सती ऐ, एह् मेरी कुड़ी। भाई, तुसें बड़े चाऽ कन्नै कोई बाग लाया, अम्ब लाए, सैंतरे लाए, ते तुसें कुसै गी अपने बागै चा अम्ब त्रोड़ियै देई ओड़ेआ। मन्नेआ अम्ब तुं'दा ऐ, पर तुस उस अम्बै गी कुतै खट्टा ते नेईं करी सकदे मता। ओह्दे च लाने लेई तुं'दा पुरुषार्थ ऐ, पर जेह्ड़ा अम्बै दा गुण ऐ, खट्टा होऐ, मिट्ठा होऐ, ओह् ते धरती ते बूह्टे दा गुण ऐ, उसी तुस थोड़े बदली सकदे। जेह्ड़ी सती ऐ, दक्ष दी कुड़ी जरूर ऐ, पर दक्ष जेह्ड़ा ऐ, कुड़ी दे स्वभाव गी बदली ते नेईं सकदा। उसी आखदे, "कुड़िये, चल घरै चल।" आखन लगी, "पिता जी, तुसें मिगी इक बारी देई ओड़ेआ, हुन कुत्थें लेआ दे?" दक्ष रुस्सियै चली गेआ। हुन शिवजी दी अपने सौह्रे कन्नै लड़ाई होई। मनुष्य रूप दे विच जिस बेल्लै बी कोई औंदा, उस बेल्लै गै ओह्दे विच दोश आई जंदा। मनुष्य दा अर्थ ऐ मत्वा कर्माणि सीव्यते। जिसलै बी कोई मनुक्खै दे चोले च आवै, उस बेल्लै उसने गलतियां करनियां न और उ'नें गलतियें गी बंदे गी आपूं सोची बचारियै करना चाहिदा, मेरे कोला गलती नेईं। जेह्ड़े चोले च आई जा, उस चोले दा गुण बनी जंदा, दोश बनी जंदे किश। जेकर शेर कुतै सत्संग सुनी आवै, शेरै दा सत्संग सुनना, सुनियै बर्त रक्खी लैना। शेर बर्त रक्खी सकदा, पर बर्त रक्खियै कैह्दे कन्नै पुआरोग ओह् भला? उन्नै फुलके ते पकाने निं हैन बर्त पुआरने लेई। उपोषितस्यापि सिंहस्य पारणं पशुमारणम्। उन्नै बर्त पुआरने लेई बी कोई डंगर मारना। चोले दा गुण दोश आई गै जंदा। इ'यां जेह्ड़ा मनुक्खै दा चोला ऐ ना, एह्दे पंज दोश सारें कोला बड्डे। दोश बाकी योनियें बिच बी होंदे, पर खास करियै बंदे दे बिच दोश होंदे। काम, क्रोध, लोभ, मोह ते अहंकार। काम सारे जीवें च होंदा, पर नेईं, जेह्ड़ा उं'दे आह्ला काम ऐ, ओह् टाइमली होंदा। और विशेष मकसद लेई होंदा, लेकिन इंसान में काम की भावना पशुओं से भी नीच मानी जाती है। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल। बंदे दे विच सारे जीवें कोला बद्ध काम होंदा। इयां जेह्ड़े वैज्ञानिक लोग न, उ'नें दस्से दा कि बांदरें च काम ज्यादा होंदा, लेकिन बंदर भी अपने काम का प्रयोग संतान उत्पत्ति के लिए ही किया करते। मनुष्य इतना नीच है, ओह्दे विच ऐसे नीच गुण, ओह्दे विच क्रोध ऐ। छड़ा क्रोध गै नेईं, ओह्दे विच मोह ऐ, लोभ ऐ ते अहंकार। एह् जिन्ने चारे पंजे भ्रा न, इंदी सारें दी जड़ जेह्ड़ी ऐ, ओह् काम। गीता च भगवान आखदे, "कामात् संजायते क्रोधः।" रोग कुत्थों चढ़दा बंदे गी? काम कोला। जिसलै ओह्दी कामना पूरी नेईं होंदी, उसी गुस्सा आई जंदा। गुस्सा डंगरें विच बी होंदा, उ'आं घट्ट होंदा। बंदें च बड़ा गुस्सा होंदा। डंगरें गी गुस्सा कि'यां औंदा? जेल्लै कुतै डोका च आई जान, जिन्नियां पशु योनियां न, शेर बंदे गी नेईं खंदा गुस्सा करियै, सप्प बंदे गी नेईं खंदा। एह् लड़दे न, मारदे न बंदे गी कुस बेल्लै? जेल्लै आपूं संकट विच आई जान। रस्तै जा दे हो ना, कोई हजारें च इक सप्प होग जेह्ड़ा जानियै लड़ोग। सप्प कोल्लै लड़दा? जेल्लै उसी जाने गी रस्ता कोई निं लभदा। बाघ चित्तरा कोल्लै बंदे गी मारदा? जेल्लै शकारै पर होंदा जां कुतै रस्ता रोकियै कोई खड़ोई, इ'यां दिक्खियै चली जंदा। पर बंदा ऐसा कमजात ऐ जेह्ड़ा बंदे गी खाई ओड़दा। अपनी अपनी जाति को दो ही चीजें खाती, आम नहीं खंदे। इक बंदा बंदे गी खंदा, दूआ मच्छी मच्छी गी खंदी। मच्छी ते इक्कै बेल्लै निंगली ओड़दी ना, जेह्ड़ा बंदा ऐ, ओह् बल्लें बल्लें लहू। इक सज्जन सना दे हे, पुच्छेआ, "तुस मांस शराब ते नहीं पींदे खंदे?" आखन लगे, "महाराज, नहीं, अस बड़े सतोगुणी आं।" पुच्छेआ, "तुंदा रंग लाल कि'यां ऐ?" आखन लगे, "महाराज, ना अस मांस खन्ने आं, ना शराब पीने आं, ना सिगरट पीने आं, कोई ऐब नहीं करदे, तुस केह् खंदे ओ?" आखन लगा, "जेह्ड़े मांस शराब खाने आह्ले न, अस उंदा लहू पीने।" लहू कि'यां पींदे होङन? बस केईं तरीके न लहू पीने दे बंदे दा। कोई हट्टी शट्टी गै होनी ऐ रक्खी दी बचैरे। घट्ट तोलेआ, थोड़ा दुख दित्ता, जां होर कोई साधन बनाई लेआ। लहू पीने आह्ले बंदे बड़े न इत्थै। में ते सना दा हा कि जेह्ड़े दक्ष प्रजापति हे, आपूं घर चली गे गुस्से कन्नै। भगवान शिव जी ते सती अपने कैलाश उप्पर रेही। मती देर होई। बोल श्री राम जय राम जय जय राम। तुसेंगी चिर ते निं होआ दा अजें? हून किन्ने बजे? बोल श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। जिस वेले दक्ष प्रजापति घर चली गेआ, उसी शिव जी कन्नै नफरत होई। संतें लोकें कन्नै जे गृहस्थियें गी नफरत होई जा ते केह् बगाड़ी सकदे? इ'यै ना भी जिस थाली च रुट्टी आह्नदे दूए दिन नेईं आह्नङन, होर केह्। पर संत कोई छड़ी कुसै दी रुट्टी